कबड्डी, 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 कबड्डी। अउ ए का, मुन्नी बाई ला तो सबो के सबो मिल के चपक दे हे, टस के मस नहीं कर सकत हे ओहा। कबड्डी, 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 कबड्डी। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से एक बार छत्तीसगढ़ी ओलंपिक कबड्डी मा। त संगवारी हो, खिलाड़ी मन के मैं फिर से एक बार परिचय करा देत हंव। त संगवारी हो, ए डहर हवय हमर फर्स्ट पार्ट के विजेता मंटोरा भौजी, जेन ह पूरा छत्तीसगढ़ म मुठल्ली भौजी के नाम से प्रसिद्ध हवय। अउ ए डहर हवय, आय, कति हस भौजी, जल्दी आ ना वो। हाँ, रुक ना, आवत हंव। अउ ए डहर हवय हमर चुलबुली भौजी, जेला आप मन बिलासपुरहिन भौजी के नाम से जानथव। संगवारी हो, हमर साइड बिकट पानी गिरिस हे, चारों मुड़ा पूरा चिखला चिखला हो गे हे। त बिलासपुरहिन भौजी ह कबड्डी नइ खेलंव कहत रहिस हे, तभो ले जिद्दिया के लाए हंव भई, काबर कि आप मन के बहुत डिमांड आत रहिस हे कि सेकंड पार्ट बनावा कहिके। त आवव, आप मन के बीच फिर से लेके आ गे हन छत्तीसगढ़ी ओलंपिक गेम। अरे जल्दी गेम ला स्टार्ट कर ना गा, फिर से बिलासपुरहिन ला हरवाना हे। त संगवारी हो, हमर खतरनाक खिलाड़ी सुकवारा के जीव तालाबेली हो गे हे कबड्डी खेले बर। अरे रुक वो थोकन, संगवारी मन थोकन नियम म बता देत हंव, ओखर बाद चालू करबो। त संगवारी हो, फिर से ए दुनो झन के बीच म 5 मिनट तक कबड्डी चलही, अउ जेन ह जादा पॉइंट इकट्ठा करही, ओ होही आज के विजेता। अउ ए दानिश के इनाम म परिवर्तन किए गए हे। जेन ह दानिश के सबसे ज्यादा पॉइंट इकट्ठा करही, ओला हमर निपोर के कार्टून के द्वारा 1 रुपया अंडा वाला शैम्पू पुरस्कार म दिए जाही। त संगवारी हो, दानिश के हमन टास्क उस नइ करन, सीधा गेम ला स्टार्ट करबो। त ए दानिश के हमर बिलासपुरहिन भौजी ह रेड करही। आप मन ला बता देत हंव कि हमर बिलासपुरहिन भौजी ह पिछला वीडियो म एकदम बुरी तरह से हारे रहिस हे। त ए दानिश के का कुछ तैयारी करके आहे, आवा ओखर से पूछथन। त बिलासपुरहिन भौजी, ए दानिश के का कुछ तैयारी करके आए हस? तैयारी तो कुछ नहीं हे, बस मुरई भांटा साग खा के आए हंव। त संगवारी, आप मन ला बता देत हंव कि हमर बिलासपुरहिन भौजी ह मुरई भांटा साग खा के आए हे। त फिर देखाथन आप मन ला कि मुरई भांटा के का कुछ कमाल देखात हे आज। त चला फेर गेम ला स्टार्ट करथन। तैं ह रेड करे बर जा रे शीला। हाव। त संगवारी हो, ए दानिश के हमर बिलासपुरहिन भौजी हा शीला भौजी ला रेड करे बर भेजत हे। जय कटरीना कैफ, 3 पॉइंट लेके आ हंव मैं तो। आई, आ रे, आ रे, आ रे, तोला तो इही में चपक के मारबो। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अउ ए का, हमर शीला भौजी ह 1 पॉइंट लेके चल दीच। ए दानिश कइसे लगत हे मोला कि बिलासपुरहिन भौजी ह अपन हार के बदला ले लिही। त संगवारी हो, हमर बिलासपुरहिन भौजी के 1 पॉइंट हो गे हे, अउ हमर मुठल्ली भौजी के 0 पॉइंट हे। अउ ए दानिश के हमर मुठल्ली भौजी के रेड करे के पारी हे। तैं ह जा मुन्नी बाई। हाव। अउ मुठल्ली भौजी ह अपन अलकरहा टाइप के खिलाड़ी मुन्नी बाई ला रेड करे बर भेजत हे। जय महिष्मती। अच्छा 2-3 पॉइंट लेके आबे रे। हाव। कबड्डी, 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 कबड्डी। त संगवारी अपन देख सकत हव, मुन्नी बाई ह कइसे खखुआ टाइप के रेड करे बर जावत हे। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अउ ए का, मुन्नी बाई ला तो सबो के सबो मिल के चपक दे हे, टस के मस नहीं कर सकत हे ओहा। कबड्डी, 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 कबड्डी। ई दई, बेसिया मन ढकेल दीच, मारी कोनी छोला गे। कबड्डी, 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 कबड्डी। अउ ए का, मुन्नी बाई के तो मारी कोहनी छोला गे। बेसिया मन कस के चपक दे रहिस हे। अब हमर बिलासपुरहिन भौजी ह रेड करे बर जाही। जय सलमान खान, ए मोर ठेली ल हरवाबे। अरे आ ना रे, तोला त इही मेर अलगा चारहूं। कबड्डी, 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 कबड्डी। अउ ए दानिश के दुनों खतरनाक खतरनाक खिलाड़ी के बीच म मुकाबला होही। देखथन कोन जीतही। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अउ ए का, हमर मोठल्ली भौजी ह बिलासपुरहिन भौजी के गोड़ ला धर ले हे। अब देखथन बिलासपुरहिन भौजी छोड़ा पाही कि नहीं। कबड्डी, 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 कबड्डी। मोला तो शायद लगत हे कि बिलासपुरहिन भौजी ह मोठल्ली भौजी से छोड़ा के आ पाही। कबड्डी, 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 कबड्डी। छोड़ दा, छोड़ दा, छोड़ दा वो। अब रेड करे बर जाही मोठल्ली भौजी पार के ह। तैं ह जा सुकवारा। हाव। कबड्डी, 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 कबड्डी। आ दई, आ दई, छोड़ ना मोर चुटिया ला वो, पिरात वो, छोड़ ना वो। अउ ए का, हमर खतरनाक खिलाड़ी सुकवारा के चुंदी ला धर ले हेवय। ए, छोड़ ना वो, कस के पिरात वो, छोड़ ना वो। छोड़ दे, छोड़ दे वो, नहीं तो ओखर चुंदी पुतका जाही। अंपायर साहब, इमन ला चेता दे, चुंदी नहीं धरथे इमन ह। अउ बिलासपुरहिन भौजी पार के मन ह रोक दिन दे के चालू कर दे हे। सुकवारा के चुटैया ला धर ले रहिस हेवय, अउ मुन्नी बाई ला ढकेल के ओखर मारी कोन्ही ला छोल दे हे। त संगवारी हो, इसी के साथ हमर बिलासपुरहिन भौजी के 3 पॉइंट हो गे हे, अउ हमर मोठल्ली भौजी के 1 पॉइंट के एके पॉइंट म अटके हे। मोला तो लगत हे बिलासपुरहिन भौजी मन अपन मुरई भांटा साग के कमाल अउ रोकदिन से ए मैच ला जीत जाही तइसे लगत हे। फेर देखथन आगे का होवत हे। अउ ए दानिश के रेड करे के हमर बिलासपुरहिन भौजी के पारी आहे। तैं ह जा जलेबी बाई। हाव। अउ ए दानिश के खूंखार खिलाड़ी जलेबी बाई ला रेड करे बर भेजत हे। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अउ जलेबी बाई ह 1 पॉइंट लेके आगे। इसी के साथ हमर बिलासपुरहिन भौजी के 4 पॉइंट होगे। अउ मोठल्ली भौजी के 1 पॉइंट के एके पॉइंट म अटके हे। अउ वो ह ऑल आउट घला होगे हे। अभी समय बांचे एखर सेती ओखर सब टीम ला फेर बलावत हन। अब रेड करे बर जाही हमर मोठल्ली भौजी पार के ह। मैं ह जावत हूँ बड़का दाई, ओतना तैं मोर चुंदी ल पुतकरिस, तेखर बदला लेके आहां मैं दानिश के। हाव, हाव, जा। आत हंव रे बेसिया हो, ओतका ले मोर चुंदी ल पुतके रेव ना। जय पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अउ ए का, सुकवारा तो सबो के सबो मिल के दबोच दे हे। देखथन कि वो ए पार आ सकही के नहीं। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अउ सुकवारा ह 3 पॉइंट लेके आगे। अउ इसी के साथ हमर मोठल्ली भौजी के 4 पॉइंट होगे। ए दानिश के रेड करे बर हमर बिलासपुरहिन भौजी पार के मन जाही। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अउ हमर बिलासपुरहिन भौजी ह 1 पॉइंट लेके आगे। अउ इसी के साथ हमर बिलासपुरहिन भौजी के 5 पॉइंट होगे। अउ एती बर हमर मोठल्ली भौजी के 4 पॉइंट के चारे पॉइंट हे। अउ इसी के साथ हमर समय समाप्त होगे। हमर चुलबुली भौजी ह मुरई भांटा के कमाल दिखाते हुए आज के कबड्डी ला जीत गे। त इमन ला हमर निपोर के कार्टून द्वारा 1 रुपया अंडा वाला शैम्पू पुरस्कार म दिए जाथे। त संगवारी हो, वीडियो ला इहें तक रखथन, काबर के बहुत लंबा हो गे हे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस, एला नीचे कमेंट बॉक्स में बताहू। अउ अच्छा लगिस होही त वीडियो ला कर देहा लाइक, अउ हमर चैनल ला कर देहा सब्सक्राइब।